से जोड़ा कंड़सा शादी में बेंजा नू जोड़ा कंड़सा नली, इन्ना हूँ नंग्है चाला टोंका नू जोड़ा कंड़सा नू बिल्ली दगआ गे नंग्है ओरे मना लगदस। समाज ख़ोंड़ू, समाज गही अगुवा, कोहा भाईस, कोहा ददस, श्री वीरेंद्र भगत के माध्यम से दीप प्रज्वलित का कार्यक्रम हो रही है। हमारे हृदय आत्मा में भी दीपक की तरह हमेशा खुशियाँ उज्ज्वल बना रहे, इसी कार्य में यह दीप जो है सो प्रज्वलित किया जा रहा है। हेलो भाभी। और नंग्है नायग पहानर गही संगे संगे दीप प्रज्वलित मना लगी रई, बिल्ली लग्गा लगी रई, और बिल्ली लग्गाबआ की डहरेन ओरे मना लगी रई। नंगा होरमर ताली ख़क्खोत, नंग्है चाला टोंका नू जोड़ा कंड़सा नू बिल्ली दंगरा लगी रई। ई बिल्ली नंग्है गुट्ठी राजिन इंजोर ननो, इदी गही प्रतीक नंग्है हमेशा जिया नू और एड़पा पल्ली राजी हुरमी अड्डा एन्नेम दह दहरा बिल्ली लग्गरओ। अक्कुन नंग्है चितरंजन उराँव गही ख़ेक्खा तो बिल्ली लग्गरआ लगी रई, नंगा होरमर ताली ख़क्खरओ जे समाज नू बहुत कोहा नलख नना लगी रअदस और ज्ञान गही बिल्ली दगआ लगी रअदस, एन्नेम अक्कुन हूँ कंड़सा नू बिल्ली लग्गरआ लगी रई, नंगा होरमर ताली गने स्वागत नंजकर। बिल्ली लग्गरना।